আচ্ছা ঠিক বা আচ্ছা হই না দেখো একারে একারে ভিডিও করতে নি মার দোয়া মিলে লা জলদি না 3000 কা দাইটা হলো ঠিক বা হ্যাঁ ও 3000 মান লো 25000 মে 3000 ঘাটা দাও তো কতনা হয়ে যায় 22000 বচো হ্যাঁ অবং ও জালন তো উড়ালন 150 কাহ কাহ পক अब उड़ाला डेढ़ डेढ़ का अब बताओ 22000 डेढ़ महीना के जोड़ बहुत कम पैसा बहुत पैसा हो जाए वही है कम है एगो मोबाइल किला रहा हूँ नोपो के 10000 के ऊपर का कहाँ बनी जा से स्टेशन हूँ मैंने निकाल लो मोबाइल ये से तो ये मैं लैपटॉप आधा घंटा हाँ